समर्पयामि कार्यं सिद्ध्यमायन्तु प्रसन्नं त्वयि धातरि विघ्नानि नाशमायन्तु सर्वांनी सुरनायकः तेन श्री पाची विड्यावर 5 फुलं झाला सर्वोपचारा त्यांचे गंधात पुष्पाणीं समर्पयामि नानां परिद्रव्यान् समर्पयामि कार्यं सिद्ध्यमायन्तु प्रसन्नं त्वयि धातरि विघ्नायामिंचं देवतः वर्ण सर्वोपचारा त्यांचे गंधात पुष्पाणीं समर्पयामि तेन श्री सकल देवताभ्यो नमः पूजनंच करिते पाणी घाला घंटेला 5 वेळा आगमनार्थो देवानांच तेन श्री घंटानि देवताभ्यो नमः सर्वोपचारांच गंधात पुष्पाणिं समर्पयामि कार्यं सिद्ध्यमायन्तु प्रसन्नं त्वयि धातरि विघ्नानि नाशमायन्तु सर्वांनी घंटी वाजवून ठेवायचं सुप्रतिष्ठितमस्तु हळदी कुंकू घाला आणि बोल सर्वोपचारार्थेंच गंधात पुष्पाणिंच नाणं परिमलंचं द्रव्याणि समर्पयामि तेन श्री पुष्पाणिं समर्पयामि दीपदेवताभ्यो नमः अग्निनारायणदेवताभ्यो नमः पूजनंच करिसे समयच्या दोन्ही पायावर पाणी घाला अक्षता हळद कुंकू आणि फूल शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शस्त्रविद्यानाशयंचं दीपदेवताभ्यो नमः अग्निनारायणदेवताभ्यो नमः सर्वोपचारार्थेंच गंधात पुष्पाणिंच नाणं परिमलंचं द्रव्याणि समर्पयामि पुष्पाणिं समर्पयामि धूपं दीपं समर्पयामि पूर्वादि दिक्षु 8 लोकपालदेवताभ्यो नमः नवग्रहादि देवताभ्यो नमः पूजनंच करिसे एकानं 8 फुलं घ्या एकानं 9 फुलं घ्या ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बन्धनात् मृत्युरमुक्षीयमामृतात् तेन श्री 8 लोकपालदेवताभ्यो नमः नवग्रहादि देवताभ्यो नमः संयावकं षोडशोपचारे पूजनंच करिसे हातात एक फूल घ्यायचं हे सगळं असं बुडवायचं तामनात सोडायचं दोघांनी पण चालू करा पूर्वादि दिक्षु 8 लोकपालदेवताभ्यो नमः नवग्रहादि देवताभ्यो नमः पूजनंच करिसे ओम सूर्याय नमः सूर्यम् अवयामि ओम भौमाय नमः भौमम् अवयामि ओम बृहस्पतये नमः अवयामि ओम बुधाय नमः बुधम् अवयामि ओम गुरुवे नमः गुरुम् अवयामि ओम शुक्राय नमः शुक्रम् अवयामि ओम शनिय नमः शनिम् अवयामि ओम राहवे नमः राहुम् अवयामि ओम केतवे नमः केतुम् अवयामि तत्रैव पूर्णपात्रे पुण्ये फले अक्षतपुञ्जे वा अक्षतां समर्पयामि पूर्वादि दिक्षु ओम इंद्राय नमः इंद्रम् अवयामि भौमाय नमः भौमम् अवयामि बुधाय नमः बुधम् अवयामि ईशान्ये नमः ईशान्यम् अवयामि तत्रैव पूर्णपात्रे पुण्ये फले अक्षतपुञ्जे वा अक्षतां समर्पयामि तेन श्री 8 लोकपालदेवता नवग्रहादि देवताभ्यो नमः संयावकं च षोडशोपचारे पूजनन्तरं धूपं दीपं समर्पयामि नैवेद्यं रामदेवं भक्तिनिवेदनं च सुवर्णं पुष्पदक्षिणां समर्पयामि तेन श्री समुक्षीयमामृतातः सौरराष्ट्रेण सोमनाथं श्री शैले मल्लिकार्जुनम् उज्जैनीयानम् अहंकार ओंकारडाङ्क्यं भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं तु दारुकवर्णे वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमीं तटे हिमालये तु केदारं भूतचं शिवालये एतान् ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रान्त पटेन्द्रः सप्तजन्म कृतमम् पापमस्मरणविशति इति श्रीः ओम शान्तिं पुष्टिं तुष्टिः चास्तु पूर्णायकः तेन श्री सत्यनारायणदेवताभ्यो नमः नैवेद्याहारतेः